कॉल करे रहिस। मुंहजोरी करथस ओतका ना, अउ गोड़ हाथ टूट गे, हाँ? एती हो, अउ मोर से ना ज्यादा मुंहजोरी मत करे कर, समझे? नहीं तो मैं ह तो कहिथंव, हाँ। तोला तो ना अभी तलाक दे देते। सही मा। तो तलाक दे दे जी। ए दादा, मोर बेटी ले मन कैसे घिन लावत हे? बिहनिया बिहनिया ले ओखर मुंह म आगी लगय, तेन ह पता नहीं कहाँ निकले रहिथे एकदम से। घर म तो ओखर मुख ला देखे ल मिलबे नहीं करे। अउ देखर तो मैं मुख ला मत देख लेतेंव, कहाँ के दोखाई नहीं तो एकदम से कहाँ के गरीब घर के आए हे, अउ एकदम से आके मोरे माथा म, मोरे माथा ल खात रहिथे दिन भर। का बताऊं, एक तो ओ ह पागल, एक तो देख मोला महा पागल लगथे भाई। का करंव? अच्छा ये बता, एती। का हो गया? तोर ध्यान एती बता। अच्छा, ए बता, उठत ले बिहनिया तैं कहाँ रहिथस तेन, अउ अभी तैं का करत हस तेन ला बता। अरे मोर देवी, खेती किसानी अतका अतका करे हंव, हैं? त दवाई ववाई लाय ला पड़ही ओ, ओ टूरा तेन रात दिन पिए पाए घूमत रहिथे गधा ह। मर गेंव रे मैं तुंहर खेती किसानी, खेती किसानी, खेती किसानी। बेच दे तो सब खेत ला, अउ मस्त बड़का लेंटर के घर बनवा, मस्त दुनों कोई राज करबो। ये काम अउ खेती किसानी चक्कर में अरे, मजा नहीं आए तो मोला। चटक मटक ला देखा साले, तड़ाक ले पड़ही देवी नहीं तो। अरे, समझे करो, खेती बाड़ी के खेती होथे रे। अरे, कमात हन त घरे कुरिया बनाबो, हैं? कोनो दूसर ला बाना नहीं दे सकत। अरे, त ओमा का हे ना, धीरे धीरे बनही। अउ जब बेचबो ना, त एके दरी बड़का लेंटर बिल्डिंग खड़ा होही साले ला। वो जो हमर घर में एक झन भिखारी हवे ना, नौकरानी, वो का कहिथे ओला, मोर देवरानी, है ना? ओ मन ला ना नीचे म दे देबो एक ठन कुरिया, अउ हमन ऊपर वाले म रहिबो, फुल मजा आही, अति एंजॉय करबो त। तोर बाप ह दहेज म दे दे हे रे, सब ला बेच देबो, अउ घर म लेंटर बनाबो। सुन ना जी, त बाप के नाम मत लेकर, है ना, एक एक कनिक म भारी एकदम। बाप के बारे सुन मोर ला, हमन घर बनाबो, धान पान ला बेच लेबो, तभे बनाबो। कुछू कर भाई, भाई मोला मतलब नहीं है। अउ तैं एक काम कर, ए सब काम ल छोड़, वो रूम म आ, वो ओती बर कुछ काम है, कपड़ा उपड़ा जमा के जल्दी आ। ले जा, मैं आत हूँ। रात दिन कलल कलल ये बाई के का करबे, कलल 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 समझ नहीं आए। उनके ना जस के, आने जेठानी पाए होते हैं, ना एक ठो इज्जत कराए, ना कहीं कराए। अउ धन वो मंधवा है, रात दिन दारू म चूर, रात दिन ओखर दारू पियई। ए परी। हाँ दीदी। एती आ तो। हाँ दीदी। का करत हस? पानी भरत हँव। पानी भरत हस? अतका टाइम ले तैं पानी भरत हस, है ना? बिहनिया ले सिर्फ तैं पानी भरत हस। कुछ काम नहीं होय घर के, अतका जगह चोट्टी मत बन, हाँ, कि तोला मोला बोले ल पड़ जावे। कम से कम तैं काम ला तो बढ़िया से नहीं करे कर, तोर सकल ठीक नहीं, अकल ला तो अच्छा से नहीं चलाए कर। करत तो हँव दीदी सब काम ला। का सब काम ला करत हस? अगर सब काम ला तैं करते ना, तो मोला तोला बोले नहीं पड़तिस, समझे कि ये काम नहीं होय ऐसे कहिके। कुछ काम ला नहीं करत हवस। दीदी। हाँ। मोर मइके जाना रहिस हे, बाबूजी के फोन आ रहिस, तबीयत खराब हे त। वाह रे वाह, अभी तोला 2 दिन नहीं होय हे आए, अउ अभी मइके जाना के कहत हस। तुरते तोर बाबूजी के तबीयत खराब हो गए कि ओहू ह तोरे असन नौटंकीबाज हवय, तोर बाबू तको हवय। नौटंकीबाज नहीं दीदी, कॉल करे रहिस हवय। कॉल करे रहिस। मुंहजोरी करथस ओतका म, हैं? तोला एक कनिक शरम लाज नहीं लगे? अपन देवरानी, अपन बड़े दीदी करा मुंहजोरी करथस। बस अतना बस तो कहेंव दीदी, मइके जाहूँ। अब तो ना मुंह मत चला, समझे? चल निकल अभी ठीक है। ए, भौजी, भौजी हो। काय जी? कहाँ परी हे? वाह, मोर ते का पूछत हस, परी ह कती के, होही कोनो कती। जा, खाना उना लगा के चखना मुर्गी मुर्गी रांधे। तेन ल तैं ह अपन डौकी ते जाके पूछबे, चखना तोर बर मुर्गी रांधे कि दाल भात बनाए कि जुच्छा रांधे, तेन ल। मोर ते का पूछत हवस? नहीं, ओ पैसा ल भौजिए मेर मांग लेके हैं, दे होबे त बनाए होही। अच्छा। अब नहीं दे होबे त नहीं बनाए होही। वाह, ओखर बाप अउ तोर बाप मोला लाग धरा हवय, त मैं तुमन ला पैसा बांटे जाओ फोकट म, है ना? अइसने नहीं कहे भौजी। त कइसना कहिथे जी देवर जी? मधा नहीं तो कहाँ के? तोर डौकी के गोड़ हाथ टूट गया हवय, त तैं जाके ओखरे तीर नहीं कह सकत हस, त मोर तीर आके कहत हस, तोला खबर देखा खाली। ले ओखरे मेर कहिहा त जा तीर ले। तमतमा मत, ठीक? टाटा भौजी, बाय बाय भौजी। ए परी, हाँ दीदी, ए हीरा। का हो दीदी? अच्छा, ये बता, जा अपन डउका मंदहा ला पहिली देखबे, का करत हे तेन ला। का तोर हाथ गोड़ टूट गे? मोर तीर पानी मांगत रहिस आके, मोर तीर पूछत हे कुकरी बनाए हे, मुर्गी बनाए हे कहिके। त का होगे दीदी, एक गिलास पानी दे दे, त मैं बाहर आत हूँ त। वाह, वाह, एक गिलास पानी ला मैं दे हूँ, तोर गोड़ हाथ टूट गे, हाँ? एती, अउ मोर तीर ना जादा मुंहजोरी मत करे कर, समझे? नहीं तो ना एक आध दिन तोर मुंह ला तोड़ के ना कोनो कती फेंक दहूं, चिरैया मन ला खवा दहूं, समझे? अब जा अभी। ए, का होगे? का चीज के लड़ाई होत तुंहर? अब का कर, पी के आगे। रात दिन तो पिए ही हे। संभाल अपन डउका ला। त का होगे बता? का होगे बता? हाँ। ए, का पिए हे तोर दारू? मजा आ जाथे, सही? तकलीफ हे तोला? त कइसे तकलीफ नहीं मिलही? घर दुआर ला ते देखत हस? कोनो तोला गारी दिस हे? कोन तोला गारी दिस हे? कोनो मारे के बता ना। त काबर मांगे हस दीदी मेर पानी? हैं? भौजी मेर? हाँ, त काबर मांगे हस ते पानी? ए भौजी! फेर हम चिल्लात हस, अभी मारिस ते हा। त एक बंदा तू केधर छुटा दे हो। एक बीच अउ मार खा ले। बोला। त आज के बाद दारू मत पीबे। तोर ददा के पिए हम, हैं? दारू पानी ला, हैं? हम कमात हन, हैं? हम तोर गहना ल बेच के दारू पिए। तोर मइके ल नहीं आए ससुराल। मैं मइके में रहेंव ना, त ये सब देखे नहीं पड़त रहिस मोला। त मइके में काला देखबे त, बिहाव हो गे रहिस का? बिहाव नहीं होइस, तभो मोर दाई ददा अतना प्यार से रखय, अइसना मारत पीटत नहीं रहिस भाई। वो तो अलदस बलदस प्यार से घर में रखे, त ससुराल में मार खाथे। नहीं दीदी, तो मारथे मारथे तहूँ हे एकदम। ले, ओला भेजत हंव। ए भिखारी ला तो अतका सताहंव, अतका सताहंव कि एला ना, अगर ए घर ला छोड़ के जाए ला नहीं पड़ जाही ना, त मोरो नाम मोहनी नहीं। का समझथे अपन आप? त जब ले आए हंव ना, पूरा मोर माथा खराब करके रखे हे। ए वो बहिनी, बने बने वो? कहाँ बने बने बहिनी, जेठानी आए तेनो अइसे जुल्म उठावत कि का बताओं तोला। अई, कइसे वो, कइसे वो, का होगे दई? का होही बहिनी, मार रात दिन काम बूता करत हंव, तभो ले मारथे मोला कतना। त कस बहिनी, तोर डउका मारथे त मारथे, तोर जेठानी मारथे वो? अरे, उहू ल का कहिबे मंदवा ला, उहू ह मारथे, उहू मारथे। अब मैं ह ना, तोर जगह म ना बहिनी, मैं रहितेंव नहीं, त ये अइसने कहितेंव मैं ह, मोर डउका मारथे त मारथे, अउ ना तोर कोन से हक मारे कइसे कहिथे बहिनी? मैं नहीं कहंव बहिनी। काबर बहिनी? काबर कि दीदी समान ला मैं कइसे बोलहूँ अब? त बोला बहिनी, त ओहा मारथे त मारथे, ओहा का तोर डउका मारथे त तेनो नहीं। नहीं, नहीं कहंव मैं, घर गृहस्थी हे, बने हे, तेने बने हवय, नहीं बोलंव मैं। हमार असन रहिते न बहिनी, ओकर चुंदी ला अइसे झूल झूल के नोच नोच के। हाँ बहिनी, झूल झूल के नोच नोच के मारते बहिनी। अब खबरदार दादा मोला लड़े मत। तोला अपन घर में काम नहीं रहे का, तैं यहाँ आके एकदम से गोठियात रहिथस सारी बुराई। अउ तैं हर, हाँ, कइसे? मोर बुराई करत रहे फिर बइठ के? नहीं करे हंव दीदी मैं। नहीं करे? नहीं सुने हंव मैं, हाँ। मोर रहितिस त झूल झूल के मारते चुंदी में से की कर। ले तो मार, ले चल मार, मार, ले मार। नहीं बोले हंव दीदी मैं, हाँ। मैं नहीं सुने हंव का? नहीं सुने हंव मैं, हाँ। ज्यादा ना होशियार बने के कोशिश मत कर, समझे? जइसन ह मोला छोटे हस ना, वइसने छोटे असन रही। जइसन ह गरीब घर के हस ना, वइसने रही। ज्यादा बात करबे ना, त फिर समझ लेबे। बड़ा हे मोर बुराई करे बर। हेलो, हाँ साहब, वो का होइस मोर पुराना वाला टेंडर के? हाँ, हाँ, ठीक। ए भाई। रुक जा साहब, मैं 2 मिनट बाद लगा रहा हूँ, ठीक है? हाँ भाई, बता। नमस्कार। नमस्कार। ए भाई। हाँ भाई, बता। पैसा दे। क्या यार, रोज रोज पैसा, पैसा, कितना पैसा चाहिए, बता? दे ना यार, जानथस तो कतका मांगथंव ते। चल यार, कहूँ हाँ, रोज पिए बर पैसा। तही तो एक झन भाई हस यार, बाकी सब कका के बेटा हे। हैं? ले, हाँ। 500 देत हूँ, ठीक है? ब्याज लगही करो। बिल्कुल भाई, सीसी ल तोर घर छोड़ के जाहूँ मैं। चल, तो डबल ब्याज लगही। मिल गया भाई। चल, ठीक है, चल, ठीक, जा। भगवान तोला अउ देवय। चल, ठीक है, जा। अब आराम से जाबे, ठीक है? हाँ, हाँ, होश में। अरे दादा रे, कांति बाई के तो 2000 रुपया उधारी हवे। कब दिही तब? एकदम फोकट के माल समझ ले। 600 रुपया ओखर हवे, लेबर के 600 रुपया। सुनीता बाई। ए भौजी। का होगे मधा? भौजी हो। का होगे? भूख लागत हे। त मैं कइसे करंव? जा अपन डौकी से मांगबे। वाह, रात दिन तुंहर झगरा हो। वाह, त कइसे करबे? छोड़ ना। का हे देवर जी, तेला बता बने साफ साफ खोल के, फरिया के बता। कोन तोला गारी दिस, कोन मारिस, बता ना भौजी। मोला कोन गारी दिस, कोन मारे सखी, मैं तो दादा मैं सब ला गारी देथंव, मार देथंव। त कइसे हमर इहाँ बाई ह रात दिन तोला मारथे कहिथे? मैं ह मारथंव, ओ घर म का दम हे त मोला मारे सखी। ओ त मोला कहिथे रोज उठा उठा के पटकथंव कहिथे। ओ ह कहिथे? हाँ। ओ चुनचुनिया ला शरम नइ लगे, अइसने कहिथे त? हाँ। अब तुमन अपन बहिनी बहिनी जाना। देख, एक बात लेकिन मैं बतात हंव। हाँ, बता। अगर मोर बात न मानबे त? तोरे च ल मानथंव भौजी। मोरे च ल मानथस ना? हाँ। हाँ, त सुन। हाँ। अउ का कहिथे ना, देख, हाँ, हाँ। का देख के ओ गरीबहीन, ओ देहाती, ओ गंवार ल तैं पसंद करे हवस जी? धन दौलत। धन दौलत? हाँ। ओ ह तो पूरा गरीब हवय, ओखर घर म खाए बर बासी नइ हे। अउ तो अउ तैं हमार धन दौलत कहिथस। मैं ह तो कहिथंव, हाँ। तोला तो ना अभी तलाक दे देथंव। सही म? त तलाक दे दे जी। अब तैं ह ना अपन बर टेंशन मत लेबे, हाँ। कि मोर बर मैं अइसने मेड़वा रहि जाहूँ कहिके, हाँ, हाँ। अइसन ह नइ होवय। हाँ। का हे ना, हाँ। कि अगर तैं ओला तलाक देबे ना, हाँ। मोर तो एक एक से आइटम आइटम बम चप चप बहिनी हवय त। एक नंबर का? त ओखर ले चप हवय कई। ओला तो मार चुनचुनिया मन के देखी जा ठेमनी हवय, तेन त मार। चार पांच ठक भेज देबे, मोरो बर ला देबे। चार पांच ठक ला काय करबे तैं? दीपावली में फोड़ देन भौजी। अरे, फोड़े वाला बम नो हे वो। त अपने चार अब्बड़ झन बम हे कहिथे। अरे, फोड़े वाला बम नो हे देवर जी। त? अइसे बम हे कि, हाँ, अगर एक झन ह तोर जिंदगी में आ जाही ना, हाँ। त तोर जिंदगी जेन अभी असफल चलत हे नहीं, हाँ। सोझे अभी वो बर्बाद हो, तेला आबाद कर दी। आबाद कर दी देवर जी, अच्छा। समझदार हस देवर जी। नहीं, मैं तो बचपन से इंटेलिजेंट हूँ। हाँ, हाँ। वही ला मैं तोर से पूछना चाहत हूँ, का राय हे, तलाक देबे ओला तैं? दे देबो, साथ देबे त। मैं तो तोर साथ हूँ देवर जी। पक्का ना? पक्का। ओला तलाक दे त हमर तो लाइन के बाहर खड़ा करवा दहूँ मैं ह। हाँ, बिल्कुल लाइन से। सही में? हाँ, चल हाजिरी बोलत हंव, खड़ा करा। हाँ, तो हाँ देवर जी, एकदम से हर एक बात ना मजाक में ले लेथस, मैं मजाक नहीं करत हूँ। ऐसे का? तो दे दीदी, देखत हस, अउ घर ला बनाती तेन ह उजाड़त हे। अउ का बोलत हे, तलाक दे दिही, अउ बना के रखती मस्त, तुम दुनों कोई रहिहा कहिके, तेन ह उजाड़त हे। रा दीदी, रा, तोरो पारी आही एको दिन। तो सुन ना जी। हाँ। मैं ह जइसने जइसने कहत हंव, वइसने जइसने करबे ना, तो तोर लाइफ बन जाही, जाने। ओइसने ओइसने करहूँ। हाँ, हमर बात याद हे ना कि का का कहे तेन ला? एक ठक लिख के रखे हंव कापी। लिख के रखे हस ना? हाँ। ले अब जात। हाँ, हाँ। जइसने कहे वइसने करबे। टाटा भौजी। टाटा, हमर बात ला याद रखबे जी। बिल्कुल कंठस्थ। का देवर भौजी में बात ला याद रखबे कहिथस, का याद रखे कहिथस? अरे नहीं जी, हमन तो अइसने गोठियात रहेन, हंसी मजाक हे ना। ऐसे हमर देवर जी इतनी गोठिया। हाँ, ठीक हे, नहीं तो का याद करबे, याद करबे कहत रहिस। अरे, ओला मैं अइसने हंसी मजाक करत रहेंव, तेने ला याद रही। सुन ना, ओ परी ला कन बलात हंव। आ तो परी। परी का चीज बड़ जी? ओ, काय हे, खुश हे कि नहीं हमर घर में वहाँ? आए मेर बैठ नहीं मेरा। बैठ ना परी। परी, ये बता नोनी, तोला हमर घर में कुछ तकलीफ परेशानी थोरे होवत हे कुछ? नहीं भैया। हैं? ना। नहीं, बढ़िया ना, मस्त सब। हाँ। त खुश हस ना नोनी हमर घर में? हाँ भैया। त ले ठीक हे, जा दे तो घर घर कुछ काम होही तेला, अउ हमू मन ह जाथन। चल जी। हाँ, चल। चल। भैया, मैं कहीं, मैं जा। कुछ कह, कह, रिश्ता? नहीं हो, ऐसा नहीं कही सही। ले जा। हाँ, चल। मोला तो कुछ डाउट लगथे, बहू कुछ कहना चाहत रहिसे का? वही कुछ बात। जात हूँ। देखत हस कतना मस्त एक्टिंग करत हे सुते के। अरे उठ ना, उठ ना अभी। वाह, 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 इनाम दिए के लायक हे भाई, इतना बढ़िया एक्टिंग कैसे कर लेथस भाई तैं? हाँ, एकदम से। अरे उठ जब कहा था ना, उठ ना महारानी, इतना अच्छा एक्टिंग मत करे कर। अगर कोनो कति जाते ना तब तोला फायदा रहिस हे, लेकिन इधर, अरे उठ ना। का हो गे, का हो गे बाबू? देखत हस ते और एखर एक्टिंग ला, हैं? हाँ, अवार्ड मिलही एला। हाँ, बिल्कुल अवार्ड मिलही। हाँ। सुन ना देवर जी, हाँ। मैं तो कहता हूँ, ये अच्छा मौका हे, एला ना फुसला के, गिड़गिड़ा के घर ले निकाल देता हूँ। कैसे बा? ए, तुम्हर भैया तको नहीं दिखत। नहीं है, नहीं है, नहीं। अरे मौका हवय, ये गरीबू ला निकाल देथन सीधा घर ले। चल ठीक। हाँ, चल। हाँ। मस्त खा खा मोटा गे हवय। जाओ गा, बेटी फोन कर रही, तबीयत खराब हे बाबू, आ जाबे कहिके। देखे बर जा, हम गरीब आदमी बनी भूती ले एक बेरा निंदइन जात हंव। ए दादा, मोर बेटी ले मन कैसे घिन लावत हे? हे भगवान। या, मोर बेटी कैसे करत हो तुमन? हाँ, गिर रहिस गा? गिर गे रहिस हे। ला पानी, मार डारियो मोर बेटी ला तुमन। हे भगवान, मोर गरीब के बेटी आ गे तो का हो गे? हे भगवान, हे भगवान, हे भगवान। पानी पी ले बेटी, पानी पी ले, पी ले बेटी। ओहो। हाँ बेटी, आ गे बेटी। पाँव परत हंव गा। खुशी रह, खुशी रह बेटा, खुशी रह। हाँ, बेटी के यहाँ तबीयत खराब हे, हाँ, अउ उहू में डेना ला धर के घर ले बाहर निकालत हस। इही दारू में तोर पेट भरही रे। हाँ, ए बाबू, सुन ना, आय बाय मत उठा, समझे? तोर बेटी गिर गे, इसलिए ला उठात रहन, घर ले बाहर कैसे निकाल देबो हमन? कहूँ बेटी है, तोर पाछू मोर बेटी आय बेटी, मोर आँखी तो फूटे ही नहीं है। मैं गरीब हूँ, एकर मतलब ये नहीं है मैं चीज के गरीब हूँ, व्यवहार के गरीब नहीं हूँ बेटी। मोर गाँव घलो, मोर बस्ती आरा परोस में मोर मान सम्मान है, आज मोर बेटी मान सम्मान की जरूरत है। धन के कीमत नहीं है बेटा, अरे, मान सम्मान के बात। अरे, का होत हे गा? का होत हे बेटा? अरे, का हो गे वो? आय? मोर बेटी चक्कर आ गे रहिस हे, गाँव के नहीं आके मन निकालत रहिन हे। बड़े बेटी अउ बेटा। कैसे नोनी? का करत हे मन हो? ले भाई के बाबूजी पी लिए। अरे, हमन ये सना कुछ नहीं। चुप, चुप, पहले मोर पूछन दा। बात का है, सीधा बता नोनी। इज्जत के सवाल है, सियान हा, हाँ। अरे भैया, दीदी ये बड़े सब चलथे घर में। सुन ना बेटी, दीदी एकर मतलब नहीं है, मैं गरीब हूँ तेकर मतलब ये नहीं है बेटी कि आज तोला दूसर घर में भेज दिया हूँ तो मोर दर्द नहीं हो। आज तुम्हार भरोसा में हम पैदा हुए हैं, आज हमार भरोसा में संसार चलत हे, तुम्हार आशीर्वाद, तुम्हार भरोसा बेटी। आज संस्कार तोला दे हंव तेकर सेती अब तक तकलीफ कैसे दिखत रहे मोर घर में रहे। आज यह ससुराल आज तोला साल डेढ़ साल होइस हे, तो का गति हो। तोला अभी जादा चिन्हा नहीं बेटी, फोन करे तैयार हो बे, फोन करिए। आज ऐसा झन करे करा बेटी, तो बड़े घर के तो का हो, मैं गरीब हूँ, धन के गरीब हूँ, दिल के। सुनत हस बेटी, चल मोर सामने में तोर ये गति होवत हे, एक घर में एक कनिक बर नहीं रहन दंव बेटी। हाँ, समय आही। हाँ, कोई गलती होही तो माफ कर देबे। तोला तो कहे बहिनी, मैं बहिनी कस तोला मानत हूँ, कुछ तकलीफ होही तो वो दिन आओ कहे तो सब बढ़िया है भैया कहे। अब आज ऐसे का समस्या आ गई कि तोला घर ले मन निकालत हे, हैं? एती बर आओ, सही सही बता, एला तुम मन दुख तकलीफ दिया कि नहीं, बता तो मोला, का करे देखा साथ में? सीधा बता, सीधा बता। बता, का बोलत हे? मोला माफ कर दे जी, मैं बहुत बड़े गलती कर डरे हूँ। मैं जाने अनजाने में ला गरीब हे कहिके बहुत सतात रहे हूँ जी, लेकिन ये बेचारी हमर बात ला चुपचाप सुनत रहिस, मोर से एक कनिक जुबान नहीं लड़ात रहिस, अउ यहाँ तक कि मैं एला मारत भी रहे हूँ। मोला माफ कर दे। तुमन बात नहीं करा, मोर बेटी नहीं रहे ये डेहरी में। चल बेटी घर जा। बाबूजी, नहीं। कहाँ है मोर झोला? हाँ, ला बेटी। बाबू, रुक ना गा। हाँ। का हो गे? आज के बाद मैं तोर पाँव परत हूँ, अब परी, आज के बाद दारू पानी नहीं पियंव। अब मैं तुहूँ कहत हूँ, अब मैं एकर ध्यान रखहूँ गा। देख बेटा, दिल माफ कर देबे, एक पइत माफ सुन ले रे बाबू, का माफ करही रे? अब तुम मोर बड़े भाई के नाक ला तुमन रौंद दे रे भाई, तुम देवर भौजाई मिल के जाने। उतना अच्छा बिचारी सब काम काज ला करत हे, ये सियान हो उहाँ ले अब इसने नहीं होय भैया, नहीं होएगा। अरे सुन ना बेटा, समझा के दई एला। दुनिया ह संस्कार ले देथे, दारू में पेट भरथे का? मान सम्मान मिलथे का? नहीं। इज्जत मिलथे का? धन बर्बाद, तन बर्बाद, मन बर्बाद, परिवार बर्बाद। आज के बाद तैं दारू मत पीबे। अब बेटी के जौन गलती होय हे, वो गलती नहीं करे, गलती तुम करे हो। अपन गलती के एहसास करो। अउ दुनिया जोन देखत हे, ये हरीश यूट्यूब चैनल में ये ले संदेश दो, भाई दारू के पिए ले मान सम्मान शरीर सब बर्बाद होथे। अउ हमन ला दारू नहीं पीना है, अउ अपन परिवार ला सुघर चैन से चलाना है। सुख चैन से चलाना है। आज के बाद नहीं पिया। ऊपर कर। ता बस नहीं, पूरा सुनिए। पूरा देखत तेन मन ला संदेश दे। अब हमू छोड़त हन संगवारी हो, संगवारी हो, दारू मत पिए। देखत हो, दारू पिए से का हाल होथे, त आप मन भी दारू पानी ला छोड़ दो। पानी नहीं, 1 लाख बिहाव करके खर्चा करे, हाँ, छोड़ के जात रहिसे, एक तो वो चक्कर, तो दारू ला छोड़ दो। त आज यही में एंड होथे संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़।